बाबू सुनना আজি পড়মা অবনা এটা হচ্ছে অ যদি বাইকে দিলে আ কি হরে আপরে বা মে কমিং স্যার বিদেশিয়া কাকু শুনুনে আয়া আমার ঘরে মাছ মারতো নে আমার খেতায় মাছ মারতো নে মাছ ছাপু কি হরে তেমনি গলা মত জানছু মন লাগে ঘন্টা আছে তুমি জানি না আয়া আমার গলা কি নিতে ঘন্টা এতে টাইম লাগিল তুমি না জানো আয়া জামা শুই যা মোর জানা গলা বইছে এই তুমি কি কাজ করলে मोर मन गला में सो दिन बैठा तू बे हां उसकी हो गई उसको न्यू क्या क्या उसकी हो गई उसको বিদেশিয়া मोर जा रहा बस छी नीचा ना मोर जा जी बस आप याला होते हेलो हां नमस्कार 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 आसो जा आसो ना आसो सर आसो ना आसो आसो जानी आसो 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 तो पिले আজি ভিডিও সার আসো না তুমি আলে জয়েন্ট করব জানা বুঝলে হোসেন স্যার দেবো এখন মোর নামই পড়াবো হ্যাঁ আমি তো আপনার নাম পড়াবো না স্যার ঠিক আছে পিলে তুমি আসো যা আজি ভিডিও স্যার আসবে মাস্টার আম দেরি করেছি স্যার নামে পড়ামা কি হরে গায় হলো কান কি হরে কেনতা শিক্ষা দিয়েছে রে ভিডিও গোটেকে জোহার নে করবার যে ये मुझे टेंशन तो तुम्हें तो ऐसे भी ग्रुप वाला बोले दिखছো इन्हें पैसा पत्र दे नहीं है इन्हें पैसा কি হরে ये भाषा अपन आए ना सर के दिल आए देखो तो सर के ग्रुप वाला बोले हम गए क्यों तो का हमें ना पता दे मत दे दो पांच हां दे दो हां दे देखो बात के न कोई उधरी अरे आया दे दो 10 पास दे दो खाई करो ये काम वीडियो था बात नहीं अपनी होता शाम में की मां को होता ए तुम्हारा सुझाव हेलो तो एक काम करो सर के सॉरी मांगो सॉरी सर ठीक আছে পিলে বসো শান্তিতে বসো পিলে গেলো मैं बात करेंगे चलो पता क्या ना बाबू ये क्या होता मुझे हां तू मुन्ना भैया यार क्या था बाबू बाबू तू इन्हें कहीं देखो আয় ওরে মা जा सिटाओ ए बाबू पीटी क्या हो तो मजा नहीं से पत्थर कालू मुई हां ठीक है यार आसबे बेटा ए बाबू तू कहत 8 + b स्क्वायर होल स्क्वायर कहत ए बिजली टूलू लो हां बस जा बेटा इधर जरूर सर के तरफ पड़ा सो डेढ़ सर के पड़ा था यहाँ डेढ़ सर तो सब लगा मोबाइल के चीज कुछ सुनो कतनो ले होंगे हाय हो जानो सब तो खाली को कुछ ना खाली ना खा बोलिया अंदर लगा कुछ सुनो यार चालू मो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर डेढ़ सर ओ डेढ़ सर
ओ देव साहब कौन मैं डाके था बहुत बढ़िया पढ़ो तो देव साहब पूरा एक नंबर हाँ सर मैं दिनों रात मेहनत अब तो गया बेटा। हवा तू पास पढ़ो तू पास पढ़ो तू हां पास पढ़ो तू हां क्यों 哎呦我的妈！